सर्वशक्तिमान परमेश्वर, मेरा और आप लोगों का यह बलिदान ग्रहण करे। प्रभु अपने नाम की स्तुति तथा महिमा के लिए और हमारे तथा अपने समस्त पवित्र कलीसिया के लाभ के लिए आपके हाथों से बलिदान ग्रहण करें। हे परमेश्वर, तू चाहता है कि पुरोहित गण भक्ति से पूजा पाठ संपन्न करें और तेरी प्रजा की सेवा नम्रता पूर्वक करें। इस पावन बलिदान के फल स्वरूप ये सेवक पुरोहित सुनील मिंज और पुरोहित रंजीत खेस अपनी परिचर्या द्वारा तुझे निरंतर प्रसन्न करें और कलीसिया को अविनाशी वस्तुओं से समृद्ध करें। ऐसी कृपा कर हमारे प्रभु क्रीस्त के द्वारा। हे पूज्य पिता, यह परम उचित है, हमारा कर्तव्य तथा कल्याण है कि हम सदा सर्वत्र तुझे धन्यवाद दें। तूने पवित्र आत्मा से अभिषिक्त अपने इकलौते पुत्र को नवीन और अनंत व्यवस्था का महायाजक नियुक्त किया है कि कलीसिया में उनकी एकमात्र पुरोहित निरंतर बनी रहे। प्रभु ख्रीस्त निज प्रजा को याजकीय गौरव से सुसज्जित करते हैं और साथ साथ भ्रातृ प्रेम से ऐसे व्यक्तियों को चुन लेते हैं जो हस्तारोपण द्वारा उनकी दिव्य परिचर्या के सहभागी बन जाते हैं। ख्रीस्त के नाम पर ये मुक्ति का बलिदान संपन्न करें, तेरी संतान को पास्का भोज से पोषित करें तथा अपने उदार सदाचरण से तेरी पवित्र प्रजा का पथ प्रदर्शक होते रहें, उसे उपदेश द्वारा सुशिक्षित करें और संस्कारों से पुष्ट बना दें। सृष्टि तेरा गुणगान करे, क्योंकि आपने पुत्र हमारे प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा और पवित्र आत्मा की शक्ति से तू सभी प्राणियों को जीवन तथा पवित्रता प्रदान करता है। तू सभी युगों में अपनी प्रजा एकत्र करता है कि दसों दिशाओं में दिन रात तुझे निर्मल बलि चढ़ता रहे। इसलिए हे पिता, हम तेरी दीन प्रजा तुझसे निवेदन करते हैं, हमारा उपहार पवित्र आत्मा की शक्ति से दयापूर्वक पवित्र कर कि यह तेरे पुत्र हमारे प्रभु यीशु ख्रीस्त का शरीर तथा रक्त बन जाए। उन्हीं की आज्ञा से हम यूखरिस्त का यह समारोह मना रहे हैं। इस रात को यीशु स्वेच्छा से मृत्यु के लिए सौंपे गए। उन्होंने रोटी ली, तुझे धन्यवाद दिया और रोटी तोड़कर उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, "तुम सब इसे लो और खाओ। यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा।" इसी भांति भोजन के बाद उन्होंने कटोरा लिया, तुझे धन्यवाद दिया और उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, "तुम सब इसे लो और पियो। यह मेरे रक्त का कटोरा है, नवीन और अनंत व्यवस्था का रक्त, जो तुम्हारे और बहुतों की पापों की क्षमा के लिए बहाया जाएगा। तुम मेरे स्मृति में यह किया करो।" प्रभु यीशु ख्रीस्त की महिमा हो। यीशु ख्रीस्त की महिमा। यह है हमारा विश्वास का रहस्य। प्रभु यीशु ख्रीस्त की महिमा। साथ में। ख्रीस्त मर गए, ख्रीस्त जी उठे, ख्रीस्त महिमा के साथ फिर आएंगे। प्रभु यीशु ख्रीस्त की महिमा। हे परम पिता, हम तेरे पुत्र के मृत्यु पर दुख, प्रतापमय पुनरुत्थान और स्वर्गारोहण का स्मरण करते हैं तथा पुनर्गमन की बाट जोहते हैं। हम तुझे धन्यवाद देते हुए यह जीवंत और पावन बलि चढ़ाते हैं। हे पतित पावन, अपनी कलीसिया के इस चढ़ावे पर दया दृष्टि डाल और यह बलि स्वीकार कर, जिसके अर्पण से प्रसन्न होकर तूने हमें अपना बना लिया है। तेरे पुत्र के शरीर तथा रक्त से हमारा परिपोषण होता है। ऐसा वर दे कि उनके पवित्र आत्मा से परिपूर्ण होकर हम ख्रीस्त में एक शरीर तथा एक मन हो जाएं। वही पवित्र आत्मा हमको नित्य उपहार स्वरूप तुझे चढ़ाए और ईश्वर की माता धन्य कुंवारी मरियम, तेरे धन्य प्रेरितों, प्रतापी शहीदों तथा सभी संतों के साथ हमें भी स्वर्गिक आनंद के सहभागी बनाए। हमें इनकी निरंतर प्रार्थनाओं का अटल भरोसा है। के साथ। युगानुयुग मिलती रहती है। पिता हमारे मेरे पिता, तू विराजता है स्वर्ग धरा, तेरा नाम पावन होवे, तेरा राज जग में छाए, तेरी मर्जी पूरी होवे। पिता हमारे मेरे पिता, तू विराजता है स्वर्ग धरा, तेरा नाम पावन होवे, तेरा राज जग में छाए, तेरी मर्जी पूरी होवे। प्रतिदिन का आहार देना। वचन बुराई से हमें बचाए। पिता हमारे प्रेमी पिता, पिता हमारे प्रेमी पिता, पिता हमारे प्रेमी पिता। हम तेरी दया से सदा पाप से दूर और हर विपत्ति से सुरक्षित रहें और उस दिन का प्रतीक्षा करते रहें जब हमारे मुक्तिदाता यीशु ख्रीस्त फिर प्रकट होकर हमारी मंगलमय आशा पूरी करेंगे। मैं तुम्हारे लिए शांति छोड़ जाता हूँ, अपने शांति तुम्हें प्रदान करता हूँ। तू हमारे पापों पर नहीं, अपने कलीसिया के विश्वास पर दृष्टि डाल और उसे शांति तथा एकता प्रदान कर। तू युगानुयुग जीता और राज्य करता है। प्रभु की शांति सदा आप लोगों के साथ रहे। परस्पर प्रेम भाव रखे। देखिए, ये हैं प्रभु यीशु ख्रीस्त, ईश्वर का मेमना जो संसार के पाप हर लेते हैं। धन्य है वे जो प्रभु के इस भोज में बुलाए जाते हैं। हे प्रभु, मैं इसके लिए हूँ। ईश्वर कहते हैं। जे मन रोमन कैथोलिक ना लगी, अनुरोध आहे की परमप्रसाद के कृपया ग्रहण ना करावं। Thank मसीही जीवन तो हरा भरा दिसेला। मसीही जीवन तो फूल लेखे खिलेला। हरे हाय, कते सुंदर मसीही जीवन है। हरे हाय, कते सुंदर मसीही जीवन है। मसीही जीवन तो हरा भरा दिसेला। मसीही जीवन तो फूल लेखे खिलेला। चला रे भैया बहिन, चला रे संगी साथी, यीशु कर कलीसिया में, मसीह कर संगति में। चला रे भैया बहिन, चला रे संगी साथी, यीशु कर कलीसिया में, मसीह कर संगति में। मसीही जीवन तो हरा भरा दिसेला। मसीही जीवन तो फूल लेखे खिलेला। हरे हाय, कते सुंदर मसीही जीवन है। हरे हाय, कते सुंदर मसीही जीवन है। हमारी पारिश से दुई जन बेटा मन के पुरोहित अभिषेक के द्वारा हमरे मन के बीच में अपन मुक्ति के योजना पूरा करें और आशीष देवेन। ई दुई जन बलेश्वर डायसिस लगिन हकाएं और देखाती बलेश्वर डायसिस के ढेर फादर मना है। टैनी चढ़ाए दे भाई। Can you stand, all of you? ईमान बर्तिया है तो ईमान समय लेके ई दुई जन फादर के पुरोहित अभिषेक में समारोह में भाग ले लगे ना है और पवित्रता के चिन्ह बनेला। हमरे मन के परमेश्वर आशीष देवे ना। और ई दिन वह बालेश्वर डायसिस के आगे विकास जनरल है, एखन डायसिस के रिप्रेजेंटेटिव डेलीगेट होई के आ है। हमार बालेश्वर डायसिस में जनेल ऐस के दिन में बिशप साइमन उखन ई दिन के में अभिषेक देवे के लगिन राजी हुई रहाई और अबो कह के कही रहाई, लेकिन परमेश्वर के इच्छा कि वो पास्का परब दिन राती हमार से स्वर्ग चल गलाई, तो ये हमार संगे आहे नहीं पड़ला। ई दिन अभिषेक दे रहता है, हमरे ओके याद करेल, ओकर आशीष कृपा मांगेल जे स्वर्ग से हमार लगिन आज ई दिन में विनती कराता है, जरूर ओके हमरे मन याद करेल। और एखन बलेश्वर डायसिस में बिशप स्वामी मन नखाए और डायसिस के एडमिनिस्ट्रेटर हैं ऐजक पुथरांगड़ी कह के, वो अब एक नहीं पड़ना है कारण बसत, लेकिन फादर जदू मरंडी जे आके बलेश्वर डायसिस के विकार जनरल रहना एखन फादर ऐजक पुथरांगड़ी के नाम में उपस्थित हैं, ओके हमरे मन धन्यवाद देविल और जय यीशु कहिल। जय यीशु, धन्यवाद। और ये दिन इतना संख्या में आली, मैं तो नहीं सोच रहा हूँ पानी अलग वर्षा होला इतना भीड़ आई एतवार ना लगे होले हो उपस्थित आई इतना संख्या में के द्वारा और नाच गान के द्वारा इस समारोह के भक्तिमय और प्रार्थनामय। करके हमर सो ई दुई झन कर लगिन और हमर ले सब कर लगिन विनती कर ली। ओकर लगिन राउरे मन के हम बधाई और जय यीशु और खुश परब। जय यीशु। फादर नरियल और फादर और वो मन ढेर परिश्रम के हैं, वो मन के रोगवाई से हमरे मन सुंदर है जी दिन के देखे के परली। और सिस्टर मना है तो वो मन के हाँ धन्यवाद देल और बधाई देवेल। जय यीशु। कहते हैं संसार के कोने कोने में जाकर सारी सृष्टि को सुसमाचार सुनाओ, मैं संसार के अंत तक सदा तुम्हारे साथ हूँ। हम प्रार्थना करें। हे हमारे स्वामी, जिस पावन रोटी को हमने तुझे अर्पित करके ग्रहण किया है, ये तेरे नव आवश्यक पुरोहित पुरोहित सुनील मिंज और पुरोहित संजीत केस तथा सभी पुरोहितों और इन भाई बहनों को नवस्फूर्ति प्रदान करें। हम सच्चे प्रेम में तुझसे सदा संयुक्त रहें और तेरी सेवा उदारता से करते रहें। यहाँ उपस्थित सबों को भिन्न भिन्न वरदान से संपन्न कर, जिसे अपने समर्पण जीवन द्वारा विश्वासता से सुसमाचार का साक्ष्य दे और अपने त्यागमय जीवन द्वारा ईश्वर की राज की घोषणा करते रहे। यह वर दे हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपके आत्मा के साथ भी। आशीष लगिन मुन्नवा। ईश्वर अपनी कलीसिया का संस्थापक और संचालक है, वही अपनी कृपा आप लोगों को निरंतर सुरक्षित रखें, जिससे आप लोग ईमानदारी से प्रेरित कार्य निभा सके। ईश्वर करे कि आप लोग दुनिया में दिव्य प्रेम और सत्य के समर्थक साक्षी बने और मेल मिलाप के विश्व सेवक बने रहे। ईश्वर आप लोगों को उदार चरवाहा बनने की कृपा दे, जिससे आप लोग जीवन दे रोटी और इस वचन से विश्वासियों को तृप्त करें तथा हम सब ख्रीस्त में संयुक्त होकर एक ही आध्यात्मिक शरीर बन जाए। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। आशीर्वाद आप लोगों को प्रदान करे परमेश्वर सर्वशक्तिमान, पिता और पुत्र और पावन आत्मा। आमीन। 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 जाइए प्रभु की सेवा में जीवन बिताइए। परमेश्वर को। डगर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। प्रेम डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। यही प्रेम डहर तू यीशु मसीह कर डहर, यही प्रेम डहर तू अनंत जीवन केर डहर है के। यही प्रेम डहर तू यीशु मसीह कर डहर, यही प्रेम डहर तू अनंत जीवन केर डहर है के। सेवा डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। सेवा डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। यही सेवा डहर तू यीशु मसीह कर डहर, यही सेवा डहर तू अनंत जीवन केर डहर है के। यही सेवा डहर तू यीशु मसीह कर डहर, यही सेवा डहर तू अनंत जीवन केर डहर है के। त्याग डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। त्याग डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। यही त्याग डहर तू यीशु मसीह कर डहर, यही त्याग डहर तू अनंत जीवन केर डहर है के। यही त्याग डहर तू यीशु मसीह कर डहर, यही त्याग डहर तू अनंत जीवन केर डहर है के। डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। क्रूस डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। यही क्रूस डहर तू यीशु मसीह कर डहर, यही क्रूस डहर तू अनंत जीवन केर डहर है के। यही क्रूस डहर तू यीशु मसीह कर डहर, यही क्रूस डहर तू अनंत जीवन केर डहर है के। सब मन के जय यीशु। और हमार नया पुरोहित मन दुई जन और हमार पारिश प्रीस्ट, फिर हमार जितना भी गोतियावाल, बालेश्वर से गोतियावाल बड़ बड़ फादर मन और हमार जितना भी गोतियावाल सिस्टर मन और हमार आयो बाबा और भाई बहन मन और बुजुर्ग मन है, सियान सज्जन मन और मोर छुआ पोता मन, भाई बहन मन, सबके हमार आज के खुश परब पर से मैं जय यीशु और स्वागतम जनवात है। मारे मेरी गोतिया मन छाबरायो गेला रे, मारे मेरी गोतिया मन छाबराय गेला, मारे मेरी गोतिया मन छाबराय गेला, हाय रे हाय, मारे मेरी गोतिया मन छाबराय गेला। नारियल को मारी वाहिलो रे डोलो झकारी मका, नारियल को मारी वाहिलो रे डोलो झकारी मका, रे मेरे पुरोहित अभिषेक भेला रे, मारे मेरे पुरोहित अभिषेक भेला। जन्म के मणि वाहिलो रे डोलो झकारी मका, जन्म के मणि वाहिलो रे डोलो झकारी मका, हमारे मेरे सुनील बाई सला, हाय रे हाय, मारे मेरे बेटा राजीत बाई सला, मारे मेरे बेटा सुनील बाई सला, हाय रे हाय, मारे मेरे बेटा राजीत बाई सला। तेंगे माचारी के काले गबाना अच्छा साइलो लाना रे लाना सारिया, झिली मिली चौकी के लाना, लाना रे लाना सारिया, झिली मिली चौकी के लाना, लाना रे लाना सारिया, झिली मिली चौकी के लाना। आयो मान स्वागत के हिसाब में एक एक बार धीरे धीरे ताली दे दी जाओ, बोल से मान धीरे धीरे। झिली मिली चौकी के लाना, बैसावा बैसावा गे आयो नावा पुरोहित के बैसावा, बैसावा बैसावा गे आयो नावा पुरोहित के बैसावा, बैसावा बैसावा गे आयो नावा पुरोहित के बैसावा। धोआ से धोआ बहिनो पानी रे, धोआ से धोआ बही मान धान करा रे, बेतन के मान धान करा, हाय रे हाय, बेटा मन के मान धान करा। धोआ से धोआ बहिन लोट को पानी रे, बेटा के मान धान करा, हाय रे हाय, गोतिया के मान धान करा। धोआ से धोआ बहिन लोट को पानी रे, गोतिया के मान धान करा, हाय रे हाय, गोतिया के मान धान करा। तेला के तोरा रे, सना पाउडर चढ़ावा चेहरा, तेला के के कोरा रे, सना पाउडर लगावा चेहरा, रे हाय, सना पाउडर लगावा। कितना सुंदर कर बात है कि आयो मन कितना खुशी के साथ ईश्वर के सेवा लगिन भेजत है दिया बेटा हमार के। और इसे स्वागत प्रोग्राम दूर से आवल गोती हमन शायद नहीं देख रहा है तेला मखू, और हमार टाउन ले रहे छुआ मन नहीं देख रहा है तेला मखू। आईना देखू, सबके रहे देखू और मजा लगू और सीखू। घबरावे बेटा, जीवन के कभी न घबरावे। सब मन लगे, ठंडी मौसम है, खुशियों का माहौल है। बोलो बोलो, आगे बोलो। ठंडी मौसम है, खुशियों का माहौल है। अरे आगे बोलो ना। आप सबों को हर दिल से स्वागत है। दिल से प्यार है। सच्चे में आइज हमार झुनमोर पारिश आंगना ये सुंदर झिलीमिली माड़वा आनंद और खुशी से भरपूर हो जाए। आयो मन के रीझ रंग से है पता चल गया कि झुनमुर कर कोना कोची तक की लहर पहुंचता था। अब ईश्वर इस सुंदर दिन के हमारे वाला गिन दिया। हमार विश्वास के आधार पर ईश्वर के राइज हमार माझे आए जाए। प्रभु यीशु हमार मुक्तिदाता हमार माझे हाजिर हैं। पवित्र आत्मा हमारे मन के छाई करके रखती हैं। ई वातावरण का लगिन हुई है हमार माझे विशेष व्यक्ति मन के ईश्वर अब्बा हिया पहुंचा है। हमार राउरकेला धर्म प्रांत के गणेरिया महामहिम बिशप स्वामी अपने यहाँ हाजिर होए के कारण से हमार माझे आज नया पुरोहित रंजित और सुनील जेके हमार बिशप स्वामी कलिसिया के सेवा लगी हमरे देखे पर हमार माझे उपस्थित हैं रेवरेंड फादर स्टेफन बरला भिजी राउरकेला धर्म प्रांत के रेवरेंड फादर जदुबरंडी जे फादर बलेश्वर के डेलीगेट हुई करके आए हैं, रेवरेंड फादर अल्बर्ट खेस जे प्रोफेसर है के जे शासन में रहे ना और उकर team, reverend father Joshi treasurer जे है के वो भी हमार माझे आके पहुंच है। हमार माझे हमार परिस के फादर पारिश फादर नारियल बेलुम और उकर सहयोगी फादर कपिल लोंगा, उकर साथ में हमार बारेश्वर डायसिस से ढेर सारे फादर मन सिस्टर मन और हमार इराउरकेला डायसिस से आवाल बहुत सारे हमार घरिया फादर मन और सिस्टर मन के उपस्थिति द्वारा है आज के माहौल इतना सुंदर और खुश और आनंद शांति से भर जाए। यही अवसर में हमरे झुनमर पारिश के जे मड़वा छंदिया के मुखिया है कहीं। और एखन मैं प्रोग्राम के आगे प्रेयर डांस लगिन मैं हमार पारिश के यूथ मन के अनुरोध करन मन अपन प्रेयर डांस के लिए कि आबाई। जहाँ जहाँ जाओ ना देखो ना। सांस भी दे रे, बेहद प्यार कराने। प्रभु तोके धन्यवाद, हालेलुया, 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 हालेलुया। कि जब से पालो दिल में दिलक तोर दीवाना, दिल कर मंदिर में तोके बसाए पालो स्वामी, दिल कर मंदिर में तोके बसाए पालो स्वामी। तोके जब से पालो दिल होई गेलक तोर दीवाना, दिल कर मंदिर में तोके बसाए पालो स्वामी, दिल कर मंदिर में तोके बसाए पालो स्वामी। मोके भी किन ले ले, दाम भी चुका ले, कुर्बानी लहू से यीशु तोर प्यार हालेलुया, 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 हालेलुया। जहाँ जहाँ जाओ ना देखो ना मैं तोरे सृष्टि कर सुंदरता, सुगा में लगावे ना तोरे ही गुणगान कते सुंदर आए। जहाँ जहाँ जाओ ना देखो ना मैं तोरे सृष्टि कर सुंदरता, सुगा में लगावे ना तोरे ही गुणगान कते सुंदर आए। हे मोर यीशु, हे मोर प्रभु, गाबो मैं भी तोरे महिमा, तुइया हिस कते हालेलुया, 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 हालेलुया। महामान्यवर बिशप किशोर कुमार कुजुर, अति माननीय फादर स्टीफन बारला, राउरकेला धर्म प्रदेशर विकार जनरल, सम्मानीय फादर सुनील मिंज ଏବଂ ରଣଜିତ ଖେସ୍ ନୂତନ ଅଭିଷିକ୍ତ ଯାଜକ ଗଣ, ସମ୍ମାନୀୟ ଫାଦର ନେରେଲ ବିଲୁଙ୍ଗ ଏହି ମଣ୍ଡଳୀର ପଲ୍ଲୀ ପୁରୋହିତ। ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତ ଯାଜକ ବୃନ୍ଦ, ସେବା ଭଗ୍ନୀଗଣ, ଉପଦେଷ୍ଟା ବୃନ୍ଦ ଏବଂ ଏହି ମଣ୍ଡଳୀ ଏବଂ ଆଖପାଖ ମଣ୍ଡଳୀରୁ ଆସିଥିବା ଅନେକ ବିଶ୍ୱାସୀ ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ, ସମସ୍ତଙ୍କୁ ସର୍ବପ୍ରଥମେ ଜୟ ଯୀଶୁ। ଆଜିର ଏହି ସମାରୋହରେ ମୁଁ ସର୍ବପ୍ରଥମେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ, କାରଣ ସେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ନେହ କରନ୍ତି, ପ୍ରେମ କରନ୍ତି ଆଉ ସେ ଆମମାନଙ୍କୁ ସ୍ନେହ କରୁଥିବାର ଗୋଟେ ଚିହ୍ନ ଅଟେ ଦିବ୍ୟ ପ୍ରସାଦ। କିନ୍ତୁ ସେଇ ଦିବ୍ୟ ପ୍ରସାଦକୁ ଅନୁଷ୍ଠାନ କରିବା ପାଇଁ ଯାଜକମାନଙ୍କର ନିତାନ୍ତ ଆବଶ୍ୟକ ଥାଏ। ଆଉ ସେଇଥିପାଇଁ କୁହାଯାଏ, ଯେଉଁଠାରେ ଦିବ୍ୟ ପ୍ରସାଦ ସେଇଠାରେ ନିହାତି ଯାଜକ ରହିବା ଆବଶ୍ୟକ ଏବଂ ଯେଉଁଠାରେ ଯାଜକ ଥିବେ, ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଦିବ୍ୟ ପ୍ରସାଦ ଉପଲବ୍ଧି ହେଉଥିବ। ଆଉ ସେ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ସ୍ନେହ କରୁଥିବା ହେତୁ ଆଜି ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଧର୍ମ ପ୍ରଦେଶ ପାଇଁ ବା ତାହାଙ୍କର ଦ୍ରାକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଏବଂ ମଣ୍ଡଳୀ ମଧ୍ୟରେ ସେହି ସେବା କାର୍ଯ୍ୟକୁ ଆଗେଇ ନେବା ପାଇଁ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଦୁଇ ଜଣ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ, ସୁନୀଲ ମିଞ୍ଜ ଏବଂ ରଣଜିତ କେଶଙ୍କୁ ଯାଜକ ରୂପେ ଅଭିଷିକ୍ତ କଲେ। ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ସର୍ବପ୍ରଥମେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ। ଏବଂ ଆଜିର ଏହି ସୁନ୍ଦର ଦିନ, ବୋଧହୁଏ ଆପଣମାନେ ନିହାତି ଜାଣିଥିବେ, ଆଜି ଠିକ୍ 4:30 ବେଳେ ବର୍ଷା ହେଲା, ମୋର ନିଦ ଭାଙ୍ଗିଗଲା। ମୁଁ ଜଣେ ଫାଦରଙ୍କୁ କହୁଥିଲି, ମୁଁ ମାଡ଼ା ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲି। ଆଉ ଈଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ଆଜିର ଏହି ସେଇ ସୁନ୍ଦର ଦିନ ଦେଇଅଛନ୍ତି, କାରଣ ଆମେ ତାଙ୍କ ନିକଟରେ ବିଶ୍ୱାସ କରୁ। ଏବଂ ଏହି ଅବସରରେ ଆମମାନଙ୍କର ଏହି ଦୁଇ ଜଣ ଭାଇଙ୍କୁ ଅଭିଷିକ୍ତ କରି ଯାଜକ ରୂପରେ ପରିଣତ କରିଥିବା ଅତି ମାନନୀୟ ଧର୍ମାଧ୍ୟକ୍ଷ ବିଶପ କିଶୋର କୁଜୁରଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ତରଫରୁ, ବିଶେଷ କରିକି ବାଲେଶ୍ୱର ଧର୍ମ ପ୍ରଦେଶ ତରଫରୁ ତାଙ୍କୁ କୃତଜ୍ଞତା ଏବଂ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ। ଆଉ ଏହି ଅବସରରେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ସୁନୀଲ ନିଜଙ୍କର ପିତା ଯିଏ ସ୍ୱର୍ଗବାସୀ ଏବଂ ଫାଦର ରଣଜିତଙ୍କର ତାହାଙ୍କର ପିତା ମଧ୍ୟ ସ୍ୱର୍ଗବାସୀ ଏବଂ ତାହାଙ୍କର ଜୀବିତ ଥିବା ଦୁଇ ଜଣ ମା ମାନେ, ଯେଉଁମାନେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଏହି ଦୁଇ ଜଣ ବୋଉଙ୍କୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଏବଂ ମଣ୍ଡଳୀର ସେବା ନିମନ୍ତେ ସମର୍ପଣ କଲେ। ତେଣୁ ଏହି ଦୁଇଟି ପରିବାରକୁ କୃତଜ୍ଞତା ଏବଂ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ, କାରଣ ସେମାନେ ଏହି କେବଳ ମଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ନୁହେଁ, ବିଶେଷ ରୀତିରେ ବାଲେଶ୍ୱର ଧର୍ମ ପ୍ରଦେଶରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ସେମାନେ ସେ ଦୁଇ ଜଣ ପୁଅଙ୍କୁ ସମର୍ପଣ କରିଦେଇଥିବା ହେତୁ। ଏହି ଅବସର ନିଏ ଆମର ଦୁଇ ଜଣ ନୂତନ ଅଭିଷିକ୍ତ ଯାଜକ ସୁନୀଲ ମିଞ୍ଜ ଏବଂ ରଣଜିତ କେଶଙ୍କୁ ଏହି ଅବସରରେ ସେମାନଙ୍କୁ ହାର୍ଦ୍ଦିକ ଶୁଭେଚ୍ଛା ଏବଂ ଶୁଭକାମନା ଦିଏ ଏବଂ ପ୍ରାର୍ଥନା କରେ, ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଏହିପରି ଅଶେଷ ଅନୁଗ୍ରହ ଦିଅନ୍ତୁ, ଯେପରି ସେମାନେ ନିସ୍ୱାର୍ଥପର ଭାବରେ ମଣ୍ଡଳୀରେ ଏବଂ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଯୋଗ୍ୟ ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରିପାରିବେ। ବହୁତ କାମ ଦେବେ, କିନ୍ତୁ କେବେ ଆମ ଫାଦର ମାନେ ହାର ମାନିବେନି। ତ ମୁଁ ଏବେ ଆମର ବାଲେଶ୍ୱରରୁ ଆସିଛନ୍ତି କୁନି କୁନି ଛୁଆମାନେ, ତାଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରୁଛନ୍ତି, ସେମାନେ ନିଜର ପ୍ରୋଗ୍ରାମ ପେଶ କରିବେ। Setting, setting, sakum sade gujuri. खन तो मर्सल डहार चर्च के घुटी डुबा के जितना भी आयो अब भाई बहन मन ही सब आबाएं और अपन प्रोग्राम के पेश कर पाए। मार्शल डहार गुटी डुबा के पारिस के जितना आयो बाबा भाई बहन मन के हमार पारिस के सबका ओर से जोर जोर से हमें ताली बजाए दो आप। एखन हमार प्रोग्राम ये लिखे है। सब फादर मन के जय यीशु कहती, जय यीशु। तो डोकाटोली के भाई बहन मन, आयो बाबा मन अपन मन बट से एक एक डांस भी है, उन्हें भेंट घाट करते रहमाए और अपन डांस प्रोग्राम के देखते रहमाए। रो मन के बोरिंग नहीं करे के लगे, ये सब आयो मन सोच के आए हैं। जोरदार से ताली मार के रो मन डोकाटोली के आयो बाबा मन के धन्यवाद दे कि मन बिशप के क्रिया क्रिया भेंट घाट करत है और फूल गुस्ता मन देते हैं कर लगे। तो धन्यवाद डोकाटोली आयो भाई मन के। और एक बाद रेडी रह भाई हमारा हमको के फादर के परिवार के रोज से। हेलो। समारोह में उपस्थित हमार दुई नया दुल्हा पुरोहित फादर रंजीत और फादर सुनील और reverend father Jadu Marandi Baleshwar diocese के डेलीगेट रेवरेंड फादर नेरियल बिलोंग उपस्थित सो फादर मान, सिस्टर मान और सो ब्रदर मान और सो भाई बाबा भाई बहन मान और एक बार जय यीशु और खुश पराव। रौरे मन इतना संख्या में उपस्थित है, जरूर रौरे मन के गोटे आसरा है कि फादर मान बेस्ट फादर हो भाई कि नहीं, बेस्ट फादर हो भाई, बेस्ट काम करवाई, विनती करवाई और रौरे मन के विश्वास के घोषणा करवाई। आज मिशनरी बहन के बालेश्वर जाता है, मिशनरी बहन के यहाँ से और रौरे मन इतना संख्या में आई विनती करे लगिन कि रौरे मन के रहो आसरा है कि रौरे मन ई मन से एक सुंदर पुरोहित जीवन ई मन जीवा कह के। तो आई जी मन से मोर यह अनुरोध है कि आज के समारोह के रौरे मन यही करब, आज के जितना प्रोग्राम हुआ थे रौरे मन के लगिन तो ई दिन के यही करब। जरूर ई दिन रौरे मन के ढाढ़स रौरे मन के जीवन में उत्साह उमंग और पुरोहित जीवन में रौरे मन के समर्पित होए लगी। इस समारोह के याद कर ले रौरे मन के मदद करी और ऐस कर पारिस ये त्योहार में ये हमार सबका त्योहार के रौरे मन के रहे विश्वास के साक्षी घोषणा विश्वास रौरे मन के पुरोहित मन कर लगिन जे प्यार ही। उके रौरे मन बताती कलिसिया लगिन रौरे मन जे समय देवीला कलिसिया के विश्वास के रौरे मन घोषणा करीला उपस्थिति होई के रौरे मन कलिसिया में भाग ले जेल रौरे मन योगदान देविल और दान दक्षिणा देविल। ई सो रौरे मन के कलिसिया जीवन के परिचय है कि और इकर में हमरे मन कलिसिया बनाई रौरे मन के है छोट से छोट कि कौनवे प्रोग्राम कौनवे सहायता उपस्थिति विनती प्रार्थना के द्वारा रौरे मान कलिसिया के बनाती और ये हमार कलिसिया के परिचय है के उका लगिन रौरे सो मन के मैं धन्यवाद और बधाई दवन। ये झुनपुर पारिस में इतना संख्या में उपस्थित रहली विनती कर ली सुंदर कार्यक्रम और सुंदर प्रोग्राम मन करा थी इक्कर लगिन धन्यवाद देवन और बधाई देवन। ये करब परमेश्वर के लगी कोनो ना कोनो छोट काम करब तो परमेश्वर के ग्रहण करें हमरे के आशीष देवेन हमरे मन के सहायता करें हमार विश्वास के पुख्ता बनाएं और हमार घर दुरा में उकर विशेष कलिसियाई पवित्रता के भय देवेन। रौरे मन दुआ परमेश्वर के खुशी से ग्रहण करें और ये परिचय के हमरे मन कलिसिया हिसाब से ये गिरजा घर के द्वारा हमरे मन के बनाए खोजिल हमार इतिहास के हमार बेटा बेटी मन के भविष्य के विनती प्रार्थना के द्वारा रौरे मन के विनती प्रार्थना जिसन करें ये बेटा मन दुई जन फादर होलाइन यहाँ से बहुत सिस्टर मन जा है रौरे मन के विनती प्रार्थना घरे में रौरे मन के साक्षी और रौरे मन के मिशनारी भावना से हमार बेटा बेटी मन अपने के समर्पण कर सिखें और दोसर बटे मिशनारी बने। अरे नवा फादर मनावा जय ईमान ऐसो होलाई और ईमान हमार से यहाँ से मिशनारी बन के जाता है हमार ही कलिसिया से हमार डायसिस से वो फादर अमित टेटे बिहाबान पारिस से डॉन बॉस्को समाज। फादर बीमा लखरा सालंगाबहाल पारिस से मिशनरीज ऑफ अफ्रीका मैं साउथ अफ्रीका जाता हूँ। सोमवार की जय यीशु। मैं फादर फ्रांसिस जेवियर खुजूर कोरमुंडा पाली से है को मैं नॉर्थ ईस्ट बड़े काम करमु सलिसन समाज के लगे। इस सोमन ये मन के जय यीशु और खुश पुरोहित जीवन कहावत ताली मारो ताली जय यीशु। तो इसलिए है हमारे डायसिस में ढेर फादर मन हुआ था। ये सिस्टर ब्राजील में काम करे ब्राजील और दे कौन बटे लैटिन अमेरिका का के लैटिन अमेरिका ने साउथ अमेरिका विदेश बटे काम करा था। हमार कतना शोभा के गौरव के बाद हमार ये डायसिस से ढेर फादर मन दुनिया के कोना कोना में और सिस्टर मन हो कोना कोना में जा है और हमार रायकेला डायसिस वोकेशन में यानी कि मिशनरी बने में एक नंबर तली में दुआ। वाह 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 आगे बोलिए आगे बोलिए। आपके चमन में सितारे चमकते रहे हो आपकी ऐसी जिंदगी जहाँ खुशियाँ मिलती रहे। वाह वाह वाह। तो एखन हम नया फादर के संदेश के सुनो। सोमन के जय यीशु जय यीशु। आज के ई पावन अवसर में उपस्थित मान्यवर बिशप स्वामी किशोर कुमार कुजूर यहाँ के पारिस फादर नेरियल बिलू सहायक फादर कपिल देव और स्कूल के फादर अल्विनोस और सेंट मेरीज कॉन्वेंट के सुपीरियर और सिस्टर मन और दूर दूर से आवल गोतिया फादर सिस्टर मन और प्यारे आयो बाबा और भाई और बहन मन, सबसे पहले हमरे ईश्वर के धन्यवाद देवे खोजिल जे हमरे के ई सुंदर जीवन के दे है और अपन सेवा लगिन हमरे मन के सुंदर बुलाहट के दे है और अपन असीम कृपा, दया और दुलर और प्रेम से हमरे मन के भैर दे हैं, जेकर से कि हमरे मन आज ईश्वर के सेवा लगिन आगे बढ़े पाए रही और रौरे मनाक बीच में उपस्थित होए पाए रही। इस सुंदर और पावन अवसर में हमारे बिशप स्वामी किशोर कुमार कुजूर के सरे मान और हृदय से हमें दुयो भाई और परिवार के ओर से विशेष विशेष आभारी। यही बिशप स्वामी राउरे के उपस्थित प्रार्थना, पुरोहित जीवन ऊपरे आधारित सुंदर वचन और हमारे सेमिनरी जीवन में एक प्रोफेसर के रूप में जे शिक्षा दे ही, वो हमरे के हमार जीवन में आगे बढ़ के ईश्वर के वेदी तक पहुँचे के लगिन बहुत मदद कई रहे। बिशप स्वामी, इस सब कुछ लगिन रौरे के बहुत बहुत धन्यवाद। साथ साथ हमें फादर आल्ड्रिन, बिशप सेक्रेटरी के धन्यवाद देविल। वो हमरे मन के आइज के पूजन विधि के कार्यक्रम के विषय में प्रैक्टिस दे के विशेष सहायता कई हैं। प्यारे फादर, रौरे के भी बहुत बहुत धन्यवाद। हमरे बालेश्वर धर्म प्रांत के और मान्यवर फादर जादू मरनी और 100 फादर मन के, विशेष करके स्वर्गीय बिशप साइमन कैपुरम और रिटायर वाल बिशप थॉमस तिरुथालिल, ब्रदर मन के इंचार्ज में रहल फादर लॉरेंस, फादर जादू मरनी और मार्शल डहार पारिस से आवल फादर जॉर्ज, फादर अनिल कुल्लू तथा बालेश्वर डायसिस से आवल सब ख्रिस्त विश्वासी मन के विशेष विशेष धन्यवाद दे खोजिल। उमन अपन सहयोग, अपन प्यार के चलते हमरे मन के आगे बढ़े लगे मदद के रहे और विभिन्न रूप से हमरे मन के बालेश्वर डायसिस में सहायता तथा सहयोग कर रहे। इकर लगिन हमरे मन बहुत बहुत धन्यवाद देविल। आज हमरे इस जगह में खड़ा होए परली रौरे सब मन के सामने केवल हमार परिश्रम नहीं, इस सफलता के पीछे यहाँ अनेक टीचर मन, पुरोहित भाई मन और धर्म बहिन मन, जे मन ईश्वर के बुलाहट के चिन्ह लगिन अपन मान के प्रार्थना और उपदेश माध्यम से हमरे के मदद कई हैं। इस सफलता के खुशी में प्यारे पुरोहित भाई मन, धर्म बहिन मन, टीचर मन और अवाल गोतिया सो फादर सिस्टर मन, रौरे सो मन के धन्यवाद और ईश्वर के आशीष हमेशा रौरे मन के रूप में रहो। धन्यवाद। हमरे हमार आयो तथा परिवार के प्रत्येक सदस्य मन के तथा सौ जैत गोतिया मन के धन्यवाद देवी खोजिल, जेमन हमरे के अपन त्याग, परिश्रम, प्यार के द्वारा हमरे मन के आगे बढ़े लगे मदद और सहयोग प्रदान कर रहे हैं। हमरे वो मन के सब सेवा लगे धन्यवाद देविला और वो मनक जीवन लगे ईश्वर से विनती और अर्जी करेल। इस सफलता के लगिन पूरा पाली कठिन परिश्रम कर रहे हैं। इस सुंदर डेकोरेशन, नाच गान, स्टेज प्रोग्राम के साथ में चारों तरफ साफ सुथर जे कि सुंदर प्रार्थना के वातावरण बनाए रखलक। अपन अपन व्यक्तिगत काम के छोड़ के ई दिन के सफलता लगी बहुमूल्य समय दी हैं और ई प्रोग्राम के सब कमिटी के इंजन है कहीं फादर निरियल पाली पुरोहित, सहायक फादर फादर कापिल और ई पाली के सेंट मेरीज कॉन्वेंट के धर्म वाहिन मन और पाली के हेड कैटेकिस्ट। इस सब कुछ काम लगिन हमें दुयो भाई और परिवार के ओर से प्यारे फादर निरियल और फादर कपिल, धर्म बहिन मान, पाली के सब आयो अबा और भाई बहिन मान, रौरे सब मन के बहुत बहुत धन्यवाद और बधाई हो। और एक बार हमारे दो जना की ओर से सौ मन के बहुत बहुत धन्यवाद और जय यीशु। नहीं नहीं, कोई नहीं। ये हमारा हैंडसम सा फादर नरियर। जोरदार से ताली मार के स्वागत करब फादर नरियल के। वो अपन लिली कहूँ या गुलाब कहूँ, लिली कहूँ या गुलाब कहूँ, सबसे पहले नए दोनों फादर को जिसु मरंग कहूँ। जय जिसु मरंग। अति मान्य हमारे बिशप स्वामी, हमारा नया अभिषेक दियो फादर सुनील और हमारे रंजीत बालासर से अवाल सब फादर मन, सब गोतिया मन, सब मन। मैं जखन डांस देखत रहो, लिसंग लसंग साड़ी सकम साड़ी तो मुझे ऐसे लगत रहे कि बहुत अच्छा लगलक और लगत है और लगी भी, कारण कि हमरे दो जन हमारा बेटा के भाई के हमारा होम मिशनरी, विशेष करके होम मिशनरी संथल मिशनरी क्षेत्र में ईमान काम करबे। जैसे हमें सुनली गुटी डूबा गुटी डूबनी सब सुनली, उसी तरह के काम करें करबे। और हमें मैं पल्ली की ओर से सबका ओर से दियो फादर के शुभकामना दन, बधाई दन कि एक मिशनरी बन के जे प्रभु के रे इज्जत के, प्रभु के प्रेम के, ईश्वर के मिशन काम के आगे बढ़ाए के लिए और हमारे बहुत खुश रही और विशेष धन्यवाद दन आज के समारोह में रौरे सब मन के रे सुंदर सहभागिता और हमारा गणरीय बिशप स्वामी साथ में सब फादर मन, सिस्टर मन, अयाबा भाई बहन रौरे सब मन के रे सुंदर सहयोग और सुंदर प्रभु ख्रीस्त के प्रेम कर सकछी, मिशन काम कर सकछी छोट झलक के माध्यम से हमरे यह अभिषेक के माध्यम से हमारे नया फादर मन के माध्यम से हमें पाक कर ली, अनुभव कर ली से लगिन रौरे सब मन के सहयोग लगिन। मैं तहे दिल से धन्यवाद दूं और हमरे ए लेके हमारे कलीसिया के यीशु मसीह के मिशन काम के बढ़ाते रहा, इतने कहते हुए और सब मन के सुंदर एच के ईश्वरीय अनुभव, प्यार के अनुभव देख लगिन बहुत बहुत धन्यवाद और जय यीशु। आज के ये अभिषेक सभा में अवल हमार नया पुरोहित श्री सुनील मिंज और रंजित खेस, महामान्यवर बिशप स्वामी किशोर कुमार कुजूर, जदु मारंडी, फादर जदु मारंडी और बालेश्वर डायसिस से जितना फादर सिस्टर मन और हमारे डायसिस के जितना फादर सिस्टर मन, आयो आबा भाई बहन सब मन के जय यीशु। और उनका योजना से हमार डायसिस को आगे बढ़ी और हमार जे भी ईश्वर के वचन को आगे बढ़ी पारी, तो इनका लगी मैं विशेष ईश्वर के धन्यवाद दूँ। प्रभु देवता देवना मोर संगे संगे रह के ले प्रभु स्वागत करोना। मोर दिल में आए जानी तेरा करके ले, मोर दिल में आए जानी बसा करके ले, मोर दिल में डेरा करके ले प्रभु देवता देवना। मोर संगे संगे रह। डर से बोलाओ ना, डर से जीवा मोर प्यासे प्रभु। डर से बोलाओ ना, डर से जीवा मोर प्यासे प्रभु। चाहो ना तो के मोए मोरे दिल में बाझल आहो प्रभु पाप जाल में, मोर दिल में डेरा करके ले प्रभु न्योता देओ ना। मोर संगे संगे रह के ले प्रभु स्वागत करो ना। मोर दिल में डेरा करके ले प्रभु न्योता देओ ना। मोर संगे संगे रह के ले प्रभु स्वागत करो ना। मोर दिल में आए जानी तेरा करके ले, मोर दिल में आए जानी बसा करके ले। मोर दिल में डेरा करके ले प्रभु न्योता देओ ना। मोर संगे संगे रह के ले प्रभु स्वागत करो ना।